अस्सलाम वालेकुम सर, छा हाल आहे? ख़ुशि आहियो? वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह, दुआऊं बाबा। सर, जीअं त ख़बर पई आहे तव्हांजो 30 नवंबर ते स्टेट ड्रामो आहे 12 में। जी जी अदा बिल्कुलु सही ॻाल्हि आहे तव्हांजी। ते पोइ मौसम बि झुड़ियाली लॻी पई आहे, बरसाति हले पई। अल्हम्दुलिल्लाह, रब जा कुर्ब, रब जूं रहमतूं इहे असां फनकारनि ते सभिनी सिंध वासियुनि ते वसनि थियूं। छो त इहो असांजो जेको महीनो हले थो, एकता जो महीनो आहे। जी जी। अजरक टोपी जो ॾिहाड़ा हलाए मल्हाए रहिया आहियूं। संगत साथी असांजा दोस्त सिंधी क़ौम तमामु ख़ुशी में आहे। इहा रब जी रहमत आहे मुंहिंजा भाउ। इन ड्रामे जो नालो छा आहे? साईं, असांजो ड्रामो हिन समाज जी अकासी लाइ रखियो वियो आहे। इन ड्रामे में जेके अदाकार ऐं डायरेक्टर केरु केरु आहिनि? अदा असांजे ड्रामे में माशाअल्लाह अल्हम्दुलिल्लाह तमामु असांजे 12 शहर जा सीनियर दोस्त आहिनि। तमामु पुराणा दोस्त गॾु कया अथऊं। अल्हम्दुलिल्लाह असांजो ड्रामो तमामु बहितरीनु थींदो। सर, इहो इन ड्रामे जा अदाकार केरु आहिनि? अदा असांजे ड्रामे में असां तमामु ख़ुशि नसीब आहियूं जो असां तमामु सीनियर अदाकार साईं अब्दुल फ़ताह लाशारी, तमामु असांजे तालके वारनि जो, शहर वारनि जो पुराणो ऐं मौजूदु ऐं मोतबर नालो जेको असांजे हिन ड्रामे में मेन किरदारु करे रहियो आहे। हिन ड्रामे में मुख्य किरदारु कंहिंजो आहे? साईं अब्दुल फ़ताह लाशारी जो मेन किरदारु आहे, जेको मेन विलन जे किरदार में आहे। उनखां बाद में असांजी संगत घणी आहे। असांजो दोस्त आहे केतींद जेको ड्रामा करे चुको आहे, मीर इमदाद अली चांडियो। उनखां अलावा असांजो दोस्त आहे एजाद अली पतूजो साहिबु। ॿियो असांजो तमामु सुठो दोस्त आहे लियाकत अली जुनेजो साहिबु। ऐं साईं मुंहिंजा उनखां अलावा असांजो नओं दोस्त तमामु सुठो किरदारु थो करे, जेको केतिरनि अॼुकल्ह मशहूरु आहे, मियां बख़्श ॿुघियो, जंहिं तमामु केतिरनि हाणे ड्रामो कयो सीरियल में बेगो सां मशहूरु आहे। असांजो वारा जो दोस्त आहे। असां तमामु उनजा शुक्रगुज़ार आहियूं। पंहिंजो क़ीमती टाइम ॾेई असांजे नंढे प्रोग्राम में शामिलु थिए थो। उनखे अलावा असांजो दोस्त आहे मजू लाशारी आहे, असांजो आमिर अली ॿुघियो आहे। ऐं असांजो तमामु सुठो ऐं मोतबर दोस्त आहे अब्दुल वहीद ॿुघियो आहे। तमामु सुठा ऐं सीनियर दोस्त आहिनि। असांजा अञा काफ़ी किरदार घणा आहिनि। थी सघे थो कंहिं फ़नकार दोस्त जो मूंखां नालो विसरी बि वञे, पर पोइ बि असांजे हिन ड्रामे जी कहाणी तव्हांजे सारो मां कहाणीकार पाण वेठो आहियां, ज़ुल्फ़िकार अली गोगाणी। असांजो डायरेक्शन आहे जेको तमामु सीनियर ऐं पुराणो अदाकार आहे उस्ताद शमीम कलोड़ साहिबु, जंहिंजी वॾी महिरबानी आहे जो असांखे पंहिंजे प्रोग्राम में अची ड्रामो असांखे डायरेक्शन ॾेई रहिया आहिनि। मां सॼी संगत जो पर ज़ालिम जे सॼी टीम जो तमामु घणो थोराईंदो आहियां। जीअं असांजा सहकार में तावन में असांजा दोस्त वारा जा प्रेस क्लब वारा तमामु, मां ॿिन्हिनि प्रेस क्लब वारनि जो शुक्रगुज़ार आहियां। टिनी जो असांजो वारा प्रेस क्लब क्यों असांजा सहकारी संगत आहे, जीअं असां तमामु घणो ऐं सुठो तावन कयो आहे। हुनजी वॾी महिरबानी आहे। जीअं असांजो बुरड़ा इको साउंड आहे, सागर इको साउंड आहे, वारह प्रेस क्लब आहे, नेशनल प्रेस क्लब आहे, अवामी प्रेस क्लब आहे। इन सभिनी दोस्त वारनि जो, सॼे शहर वारनि जो तमामु घणो असां सां सुठो सहकार आहे। इनशाअल्लाह ताला इहो सहकार रहंदो। महिरबानी दोस्त। सर, को ज़ालिम ड्रामे जेको डायलॉग असांखे ॿुधाईंदा? दादा हाणे दोस्तनि जी फरमाइश आहे, मां त राइटर आहियां। असांजा आहे हिकिड़े ज़ालिम जो किरदारु आहे असांजो, जेको आख़िरी में 4 इंटियूं दसो त मूंखे डायलॉग मूंखे यादि आहे, ॿुधायां थो। मां उहो ज़ालिम आहियां जो मूंखे कंहिं ते बि रहम न आहे ईंदो, ऐं जॾहिं मां जिते बि वेंदो आहियां उते ज़लज़लो अची वेंदो आहे। ज़लज़लो, हा ज़लज़लो। अच्छा, हिन ड्रामे में कंहिं तावन कयो आहे तव्हां सां? असां सां तमामु सभिनी मौजूदु महिमाननि असां सां दिलि खोले दिलि सां तावन कयो आहे। असां तमामु घणा सभिनी मौजूदु महिमान असांजे कार्ड में लिखियल आहिनि दोस्त, सभिनी जा असां तमामु घणा थोराइता आहियूं, जिन असां तमामु दिलि सां तावन कयो आहे। अच्छा, इनशाला असां उमेदु रखंदासीं आईंदे साल बि इनशाला जीअं असां नओं प्रोग्राम कंदासीं वरी बि असां सभई संगत वारा दोस्त मौजूदु महिमान असां वरी दिलि सां वॾो तावन कंदासीं। साईं तव्हांजी वॾी महिरबानी। कुर्ब साईं।